राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के। तो संगवारी हो, आज मैं आए हूँ अपन खेत और खेत में आके देख सकते हो संगवारी हो, पूरा तकलीफ के पिटारा खुल चुके है और पूरा खेत ह सूख चुके है और धान भी मरे के पारी आ चुके है। और सामने डहर के धान मन कुछ कुछ मन ह मरे के कगार में आ चुके है, काबर कि ओसा डिलवा है, तो ऐसा डबरा रहिस, थोड़ा थोड़ा कच्चा है अभी खेत ह, थोड़ा थोड़ा है। आज के डेट में इहू पूरा सूख जाही, तो इहू तरफ कोई नहीं बाँचे और पूरा खेत सूखा पड़ चुके है, एक बूंद भी, थोड़ा बहुत भी कोई भी पानी नहीं है। और ये पार भी कोई पानी नहीं दिखत है और ये पूरा खत्म होने वाला है और ये भी पूरा खत्म ही हो चुके है एक प्रकार से। और पानी अगर एक दो दिन में गिर जाही तो बच जाही या फिर नहीं गिरही तो पूरा खत्म है संगवारी हो, पूरा सूखा पड़ गए। और आप मन ला का बताऊँ, और ना सरकार साथ देथे और ना भगवान, हमर कोई नहीं, किसान मन के अभी डेट में कुछ नहीं है। और बोलत हूँ संगवारी, मोर बोले के मतलब ये रहिस हे कि सरकार ह लाइट नहीं देते, फुल लाइट देतिस तो ट्यूबवेल मन चल जातिस तो धान थोड़ा बहुत हो भी जातिस। और भगवान साथ नहीं देते, एकर मतलब है भगवान पानी वानी नहीं गिराते, और गिराथे भी 1 मिनट से 1.5 मिनट नहीं रहे, 1 मिनट से 1.5 मिनट नहीं रहे, आथे पड़ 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 जरूर से आथे और सर के निकल लेथे। तो अतकन में होही का, पूरा खेत मन फट चुके है और फसल पूरा बर्बाद होने वाला है। अगर एक दो दिन में अगर नहीं आही तो फिर पूरा खत्म समझो और दुकाल पर गए समझो।